तिरमिज़ी शरीफ हदीस नंबर 3698। नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद पाक है, हर नबी का एक रफ़ीक होता है और जन्नत में मेरा रफ़ीक उस्मान बिन अफ़्फ़ान है। हज़रत उस्मान रज़ी अल्लाह अन्हु का नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से रिश्ता इस तरह जुड़ता है कि हज़रत अब्दुल मुत्तलिब का बेटा अब्दुल्ला और उनका बेटा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दो बेटियां हज़रत उम्मे कुलसूम और हज़रत रुकैया का निकाह हज़रत उस्मान बिन अफ़्फ़ान से हुआ। हज़रत उस्मान रज़ी अल्लाह अन्हु इनका हज़रत अब्दुल मुत्तलिब से यूं रिश्ता जुड़ता है कि हज़रत अब्दुल मुत्तलिब की बेटी उम्मे हकीम बैज़ा रज़ी अल्लाह अन्हा, उनकी बेटी अरवा रज़ी अल्लाह अन्हा और वो नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की फूफीजाद बहन है और उनका बेटा हज़रत उस्मान रज़ी अल्लाह अन्हु। और इधर से नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दो बेटियां आप रज़ी अल्लाह अन्हु के निकाह में हैं। मुनाक़िबे हज़रत उस्मान बिन अफ़्फ़ान रज़ी अल्लाह अन्हु बहुत ज़्यादा हैं। आप खलीफा सालिस दामाद पैगंबर और जलील कदर सहाबा इकराम में आपका शुमार है। सैयदना उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु का शुमार अस्साबिकून अल अव्वलून और अशरा मुबशरा सहाबा इकराम में होता है। इस्लाम के लिए आपकी जानी और माली कुर्बानियाँ नाकाबिल फरामोश हैं। मुतअद्दिद कुरानी आयात और अहादीस नबविया से आप रज़ी अल्लाह अन्हु के बुलंद मुकाम और मर्तबे का पता चलता है। हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु के बाद आप रज़ी अल्लाह अन्हु मुसलमानों के तीसरे खलीफा राशिद मुकर्रर हुए। आप रज़ी अल्लाह अन्हु के दौरे खिलाफत में कई कारनामे सरंजाम दिए गए। जमा व अशात कुरान का काम हुआ, इस्लामी फतवात में इजाफा हुआ, इस्लामी सल्तनत का दायरा वसी होता चला गया, यूरोप के कई ममालिक में इस्लाम का पैगाम पहुँच गया, हिंदुस्तान और अफ्रीकी ममालिक में इस्लामी तालीमात की तबलीग और तशहीर होने लगी। तारीख़ इस्लाम में पहली मरतबा बहरी फ़ौज का क़याम हुआ। नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दामाद हज़रत उस्मान बिन अफ़्फ़ान रज़ी अल्लाह अन्हु को शहीद मज़लूम मदीना ताबे हिजरतैन जामिउल कुरान शर्म हया के पैकर आपके अलकाब हैं। नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद पाक है, मेरी उम्मत में सबसे ज़्यादा पैकर शर्म हया और मुअज़्ज़ज़ व मुकर्रम उस्मान बिन अफ़्फ़ान है। हज़रत इमाम अहमद रहमतुल्लाह अलैह के इरशादात में है कि अमीरुल मोमिनीन हज़रत सैयदना उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु लोगों को अमीरों वाला खाना खिलाते और खुद घर जाकर सिरका और जैतून पर गुजारा करते थे। ऐसे ही मसनद इब्ने अबी शैबा जिल्द 2 सफ़ा 173 पर रवायत है कि हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु हमेशा नफली रोज़े रखते थे और रात के इब्तदाई हिस्से में आराम फरमाकर बकिया रात क़याम यानी इबादत करते थे। हज़रत इब्ने हजर अस्क़लानी रहमतुल्लाह अलैह की किताब अस-सहाबा में जिल्द 4 सफ़ा 457 पर हज़रत अली अल मुर्तज़ा रज़ी अल्लाह अन्हु का फरमान है, हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु ऐसी अज़ीम शान हस्ती हैं कि जिन्हें आसमानों में ज़ुन्नूरैन कहा जाता है। नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दामाद हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह अन्हु ने हज़रत अली रज़ी अल्लाह अन्हु की शादी का पूरा खर्चा उठाया था। ये बात बहुत मशहूर है कि ग़ज़वा तबूक में हज़रत उस्मान रज़ी अल्लाह अन्हु ने 300 ऊँट, 100 घोड़े और 1000 दिनार अतिया किए थे। हज़रत अबू बकर रज़ी अल्लाह अन्हु के दौर में कहत आने पर गरीबों में 1000 ऊँट सामान के साथ बांटने वाले हज़रत अमीरुल मोमिनीन खलीफा सालिस दामाद रसूल और कामिलुल हया वाल ईमान हज़रत उस्मान ज़ुन्नूरैन रज़ी अल्लाह अन्हु ही है।
ہم دیکھتے ہیں کہ لوگ اپنی بیٹی کا رشتہ کس قدر تسلی کے بعد کرتے ہیں۔ سوچئے جس کو نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اپنی 2 بیٹیاں عقد میں دیں، وہ کیسے ہوں گے؟ بلکہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے تو یہاں تک فرمایا، اگر میری 10 بیٹیاں ہوتی تو میں ان کے بھی شادی یکے بعد دیگرے عثمان بن عفان رضی اللہ عنہ سے کر دیتا۔ حضرت عثمان بن عفان رضی اللہ عنہ صائم الدہر تھے، سوائے ایام ممنوعہ کے کسی دن روزہ کا ناغہ نہ ہوتا تھا۔ جس روز آپ رضی اللہ عنہ شہید ہوئے اس دن بھی آپ روزے سے تھے۔ اسلامی فوجوں نے عثمانی دور خلافت میں ہی سندھ، مکران، طبرستان اور کابل سمیت متعدد ایشیائی ممالک فتح کیے تھے۔ حضرت عثمان غنی رضی اللہ عنہ جب کسی قبر کے پاس کھڑے ہوتے تو اس قدر روتے کہ آنسوؤں سے آپ رضی اللہ عنہ کی ریش مبارک یعنی داڑھی مبارک تر ہو جاتی تھی۔ ایک عجیب واقعہ حضرت ذوالنورین عثمان بن عفان رضی اللہ عنہ کا ہے۔ صحیح بخاری حدیث نمبر 3699 میں بیت رضوان کے متعلق ذکر ہے کہ سیدنا عبداللہ بن عمر رضی اللہ عنہ روایت کرتے ہیں کہ بیت رضوان میں حضرت عثمان رضی اللہ عنہ کے شریک نہ ہونے کی وجہ یہ ہے کہ اس موقع پر وادی مکہ میں کوئی بھی شخص مسلمانوں میں سے عثمان رضی اللہ عنہ سے زیادہ عزت والا اور بااثر ہوتا تو نبی مکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اسی کو ان کی جگہ وہاں بھیجتے۔ یہی وجہ ہوئی تھی کہ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے انہیں قریش سے باتیں کرنے کے لیے مکہ بھیج دیا تھا، اور جب بیت رضوان ہو رہی تھی تو عثمان رضی اللہ عنہ مکہ جا چکے تھے۔ اس موقع پر نبی مکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اپنے دانے ہاتھ کو اٹھا کر فرمایا کہ یہ عثمان کا ہاتھ ہے، اور اسے اپنے دوسرے ہاتھ پر رکھ کر فرمایا کہ یہ بیعت عثمان کی طرف سے ہے۔ حضرت عثمان غنی رضی اللہ عنہ نے 24 ہجری میں نظام خلافت کو سنبھالا اور خلیفہ مقرر ہوئے تو شروع میں آپ رضی اللہ عنہ 22 لاکھ مربع میل پر حکومت کی۔ 12 دن 12 سال تک 44 لاکھ مربع میل کے وسیع و عریض خطہ پر اسلامی سلطنت کو قائم کیا۔ ایک مرتبہ نبی مکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، جو شخص بئر روما کا کنواں خرید کر اللہ کے راستے میں وقف کر دے اس کے لیے جنت کی بشارت اور خوشخبری ہے۔ وہ کنواں حضرت عثمان بن عفان رضی اللہ عنہ نے خرید کر وقف کر دیا۔ آپ کی خلافت سے پہلے باغیوں نے آپ کو محاصرہ کر لیا تھا۔ 40 روز تک آپ کا کھانا اور پانی بند کر دیا، اور 18 ذی الحجہ کو 40 روز بھوکے پیاسے 82 سالہ مظلوم مدینہ خلیفہ سوم سیدنا عثمان رضی اللہ عنہ کو جمعۃ المبارک کے روز قرآن مجید کی تلاوت کرتے ہوئے روزہ کی حالت میں انتہائی سفاکی اور بے دردی کے ساتھ شہید کر دیا تھا۔ جب آپ کو شہید کیا گیا تو آپ کے خون کے قطرے قرآن پاک کے نسخہ پر بھی گرے تھے، اور اللہ کی ذات سے امید ہے کہ جب حشر والے دن آپ کو سامنے لایا جائے گا تو آپ کی شہادت کی گواہی خود رب کا کلام دے گا۔ اللہ رب العزت بہت بلند رتبے عطا فرمائے۔